नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे न्यूयॉर्क में ख़बर ॾींदा हलूं त पैगाम पहुचण जे लाइ सभिनी खां वॾे मोबाइल एप्लीकेशन व्हाट्सअप ईंदड़ राइट्स सार्फिन जे लाइ हैरत अंगेज़ फीचर मुतारिफ़ करण जे लाइ तयारी शुरू करे छॾी आहे। व्हाट्सअप ते नज़र रखंदड़ इदारे WE बेटा इन्फ्री जी रिपोर्ट मूजिबि व्हाट्सअप तरफ़ां बेटा वर्ज़न इस्तेमाल कंदड़ एंड्रॉइड सार्फिन जे लाइ जल्द कॉल बटन ऐं डबल फीचर मुतारिफ़ करायो वेंदो। हिन हवाले सां व्हाट्सअप जी टेक्निकल माहिरनि फीचर ते कमु मुकमल करे वरितो। हाणे इन सहूलियत जी आज़माइश जारी है, जीअं बेटा वर्ज़न इस्तेमाल कंदड़ सार्फिन खां अॻु हुनजी जांच करे सघनि। उम्मीद ज़ाहिर कई पई वञे त व्हाट्सअप जी ही सहूलियत ईंदड़ हफ़्ते जी शुरूआत में सार्फिन जे लाइ मुतारिफ़ कराई वेंदी। व्हाट्सअप ही फीचर खे इस्तेमाल कंदे सार्फिन खे रिपोर्ट बिलो ताईं पहुचाइण हासिल करण जी तकड़ी सहूलियत मिलंदी, जॾहिं त कारोबारी कंदड़ सार्फिन जे लाइ कैटलॉगिंग शॉर्ट कट जी सहूलियत भी मुतारिफ़ कराई वेंदी। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।